मस्त कैसन एकदम बढ़िया मजा लगी पूरा मजा। कैसन लगलै? बहुत अच्छा। कैसन लगलक? रौरे मन के जोहार, मैं प्रेमजीत बोद्रा और मोर संगे है सुजीत दा। जोहार सब कोई के बिरसा दा हीरो केर हीरो। और जैसन की रौरे मन जना था नौगांव डिस्ट्रिक्ट के अंतर्गत सोनाजुड़ी बाजार में बिरसा दा हीरो सिनेमा चलते है और रौर मन कर फीडबैक हमीन पाली। रौर मन बहुत बढ़िया बढ़िया फीडबैक मन के देवा था और ये फिल्म के देख के बहुत मजा लेवा था। हमीन के फुटेज मन देख के काफी मजा लगलक और इतना भीड़ भाड़ हमीन आश्रय नहीं कर रही और रौरे मन इतना सपोर्ट करा था से। लेकिन सुजीत दा है, सुजीत दा से भी जानबई रौरे का कहे चाहबे पब्लिक मन दर्शक मन इतना सपोर्ट करा था। बहुत ही खुशी लगा थे। हमनी के फिल्म इंडस्ट्री के सपोर्ट करते रहा। हमनी के नया नया आर्टिस्ट मन आवा थे, निकल के आवा थे। हमनी के आदिवासी अपना आदिवासी मन है सिनेमा प्रोड्यूस करा थे, अपना बहुत इतना खर्चा करा थे। तो राउर मन के सपोर्ट बहुत ही जरूरत है ताकि राउर मन यदि सपोर्ट करबा होले हमनी के फिल्म इंडस्ट्री के हमी बहुत आगे हमी लेके जाए पारबई ताकि हमी अपना काम के हमनी जोनटा फिल्म इंडस्ट्री के हमनी आगे लेके जाए पारबई। राउर मन के सपोर्ट रही होले। तो एखान बहुत सारा बुकिंग मन भी आवा थे और बहुत बढ़िया लगा थे हमरे के जे नौगांव डिस्ट्रिक्ट के अंतर्गत सोनाजुड़ी में बहुत दूर दूर से भी देखे के लिए हुआ आलन और कितना भीड़ भाड़ शायद राउर मन के मो स्क्रीन में दिखाई देबो थोड़ा। और जे हुआ एंजॉय करलन देख के और हुआ जैसन कि मैं थोड़ा सा पहले भी कह रहा हूँ बिरसा मुंडा कर थोड़ा कुछ आहे उसन राउर मन यदि जाबा देखबा तो राउर मन के और भी बहुत बढ़िया लगी। और इस सिनेमा में पूरा जैसन कि romantic action awareness भी है तो राउर मन के देख के ऑब्वियसली बहुत बढ़िया लगी, बोर नहीं होगा। तो आज भी समय है एखन तो राउर मन यदि नौगांव डिस्ट्रिक्ट के अंतर्गत सोनाजुड़ी बाजार के आसपास या फिर राउर मन के नजदीकी होए होले राउर मन डेफिनेटली जावा और इस सिनेमा के देखबा और अपर फीडबैक के जरूर देबा। धन्यवाद ने thank you जोहार।